यादव साजन तमाम श्रोता लोग के बार बार प्रणाम बा। आज तू बोला बा हमरा कृष्णा निदर्दी जी से हो मर्दे तू ही ना बुझला हुआ केकरा संगे तू बोला लड़ा के बा जियो तारा ही सोचे के चाहिए हम चंपारण के शेर हई तू सियार हो वो तारा बस के बात बा हमरा संग दूरा लड़ा आओ हाय गाना गाओ तने ओकर जवाब दो अरे साली हो बाड़ू खाली ए कृष्णा वो तारा बस के बात का जवाब दल हो आओ अरे साली हो बाड़ू खाली आभास हो तब हमार जवाब दी हो साली हो बाड़ू खाली अकेला गल तोहर लगन बा कर दे बुबी सपोर्ट हो कर दे बुबी सपोर्ट तोहरा लगे आइटम बम बा जिया कर दे बुबी सपोर्ट तोहरा लगे आइटम बम बा वाह वाह चला राजा हो जा सुनिया आओ आओ ना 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 चपला रहे सुरेश चैनल पर गोपाल जी झाल से खेलने नहीं आज कृष्ण का पन्ना नहीं खेलने लगा आज रोज जाइबो घर है कृष्णा तारा बस के बात बा हमार जवाब दो आई हमरा गुरुजी के तरफ से बहुत सारा रुपया के नाम मिल हमरा बात तरफ से बार बार प्रणाम बा जानता नहीं ये कृष्णा के दोस्त नहीं खे सब इनका मेहरारू करतूत है कोहली बार बार कि जाई ना साजन जी के संग गाई इनकर मौगियो बड़ा प्यार से हमरा के साजन जी कहली लागे लुवत न सुनार कहां पवलू इतना हुनर उड़े लुए कबूतर जैसे उड़े फॉर्च्यूनर ए कृष्णा अरे तारा भास हो जा अपना उठा के बोलियो हो तारा बस के बात बा फूल बनकर मुस्कुराना हम जानते हैं मुस्कुरा कर गम भुलाना हम जानते हैं लोग मिलकर खुश हुए तो क्या हुआ बगैर मिले रिश्ता निभाना हम जानते हैं इनकर लइको हमरा के मौसा जी कहेला ओई से मिला के गवाओ तनी ना तो कृष्ण के हिम्मत कहां बा हमरा संग गावे के लेकिन कैसे हो इनके हम गवाओ तनी ले चलतनी लागे लुवत न सुना कहां पवलू इतना हुनर उड़े लुए कबूतर लागे कि फॉर्च्यूनर कहाँ भागत रह कहाँ आवा है जा अरे तनी सामने रहो तो कुछ कहल बनी हम तोहरे के न कहो हम दूसरा केकरा कहो तारा ढोलवैया से झलवैया से आओ हमरा गाना के जवाब दो तारा बस के बात नहीं खे भागो मत दे बाबू बाटे कत तोहर रखिया रुकत नहीं कदम बा देख ए जे हम चंग उठा के बोलत नहीं अगर तहरा बस के बात हो तो बोलियो बाटे कातिल तोहर रखिया रुकत नहीं कदम बा कर दे बुबी सपोर्ट तोहरा जय हो कर दे बुबी सपोर्ट तोहरा लगे आइटम
बम बा कर देबू विस्फोट तोहरा लगे आइटम बम बा तोहरों के यही तरह विस्फोट करने में कृष्णा तारा बस के बात नहीं क्यों संग तारा बस के बात नहीं क्यों संग हमरा के आसान मत बुझो हम गवावत नहीं तो तू गावत रहो ना तो तू सतुओ लेक नहीं खो इनकर मेहरारू कॉलेज की जाए ना तारा मुंह में मुत निहार ना दूरी हमारा तरह एक दिन समय रहनी से हम आई छत पर से बोला के इनके मुंह पर मुत दल कृष्णा कहले कि संतोष भैया देखी तो हमार मेहरारू कहते है तारा मुंह पर मुत निहार ना दूरी आज एगो लड़का हमारा मुंह पर मुतलस नु रउआ गवाह रहे ई बात जरूर बताएम चल के घरे हो ओमे के होशियार हमर कृष्णा वाह लोग कहेला आतंकवादी कर देबू तुम्हारा बादी मुंह बांध के घुमेलू के देहल तना आजादी टुकुर टुकुर तकला से काम चली देखी ना ताकत बुझाता बुझा तक मुख में हुड़ा रहा ताकता बुखाई में लगा रे खाइबे आवा ना है खा लो केरा इधर रखले बनी दुकल केरा तारा बस के बात बा आओ आओ ए जे उठाओ तनी फिर लगाओ तनी लोग कहेला आतंकवादी कर देबू तुम्हारा बादी मुंह बांध के घुमेलू के देहल तना आजादी ए बाबा संजय बाबा जात नहीं बेलूरा के एकरा बस के बात बा हमरा संग गावो कितना दिन से मर्दवा फोन करत करत हमरा को उता देले आज हमरा बुझाले कि तू का गई बे बाबू आई त चढ़िया मर्दवा तू नहीं तारा शर्म करे चाहे कि हम इतना दूर से बोलौले बन साजन सोनतस के अब भइल मूड गरम बा आओ आज मूड गरमे बाटे तारो करेला तन कि बेले न होई तहारो का बुझत रह हमरा के साजन सोनतस के अब भइल मूड गरम बा कर देबू विस्फोट तोहरा कर देबू विस्फोट तोहरा लगे आइटम बम बा जिया जिया चक्कर हो कर देबू विस्फोट तोहरा लगे आइटम बम बा कर देबू विस्फोट तोहरा लगे आइटम जा जा घर में लुका दे मेहरारू के साया में रहो जिया जिया इस दाया का मेहरारू तारा तारा ऐसन ब्यास के ललकारी हम तारा भास होता हमरा गाना का जवाब दी हम आओ आओ अब हम चलत नहीं जवाब दो।